राम राम बेबे, सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बेबे, एक भोत सुथरी कहाणी सुणावांगे। अक कुदरत का इंतकाम और जालिम की रस्सी हमेशा कमजोर होया करै, चाहे कद्दे आजमा के देख लियो। बेबे, न्यू ए एक दो भाई थे। अर तो जीजी, वो बड्डा भाई तो था घणा ईमानदार अर छोटा था बेईमान। अर वो बड्डा बीमार रह्या करता सारी हाण। वो बड्डे कै एक छोरा था अर उसकी पत्नी भी गुजर री थी। अर तो उसनै न्यू जाण थी, बड़ा स्याणा आदमी था, अक मेरे छोरे नै यो भाई जीवण नी देवैगा। तो उसनै न्यू रहा करती उसकै, कमा कमा कर मैं अपणे छोरे का इंतजाम करके मरूं कुछ। अर ना तो इसनै तो यो नौकरां आली जिंदगी भी नी जीवण देगा। अर तब न्यू ए वो छोरा एक 10 एक साल का था अर वो बाप गुजर गया। इब गुजर गया, तब ये उसकी गैरेज थी, स्पेयर पार्ट की दुकान थी। बेबे, चाचा की तबे होणी ए होणी थी, उसनै तबे कर ली अपणी, अक ये तो मेरी सै। अर तै उस छोरे नै इब बेचारे का बचपने में बोल्या के कहण लाग गया, उसनै उस धोरै काम लेता गैरेज में, न्यू तेल में राखता बेचारे नै, यो राछ ल्या, यो सीख, यो करे। अर सारी हाण न्यू टॉर्चर राखता, तेरे बाप का कर्जा तारूं हूँ, तन्नै बैठा के कित खवाऊं। हाँ, मतलब दुखी करया करता। हाँ, जिसा हरामजादा तेरा बाप था, उसा ए तू। तू भी काम ना करे, कदे उसतै कुछ पड़ जा, कोई चीज टूट जा। तै न्यू कहता, तन्नै रोटी दे रहा हूँ ना, तेरे बाप का इतना कर्जा था, तन्नै दुनिया खा जाती काचे नै। मैं तेरा कर्जा तार रहा हूँ। उस छोरे की इसी छवि बनवा दी अपने बाप के नाम की। अक वो न्यू सोचता, ओहो, मैं इतने गंदे बाप का बेटा सूं। मतलब बालक की सोच तो बदले जाया तो बदले जा सै जीजी, दो ताना मारण लाग जा। सारी हाण ताने मारता। अर जीजी, उसका छोरा भी उसके साथ का ही था। इब वो तो काम करता। अर वो जित भी मिल जाता न्यू कहता अपने दोस्तां की गैल, उसनै न्यू खींच खींच कर नै, यो म्हारा नौकर सै। देखी के लत्ते, देखी उकर बांस मारे, देख इस तरह तेल है। पर बेचारा बोलै किस पै? हाँ, किस तरह बोलै? हाँ, अर तो जीजी न्यू ए करते करते रे वो तो अच्छा काम सीख गया, पूरा मैकेनिक हो गया। अर 18 साल का हो गया। पर वो दब्या होड़ा आदमी तो दबाया दबाया रहा करे। हाँ, हाँ। इब बेबे, एक बै न्यू ए जाडे के दिन थे। अर वह तो अपना हीटर चला चला कर नै सोवै बे गद्द्यां पै। अर उसकी दरी गेर रखी लोबी में। अर तै बेचारे नै एक पाट्या सा कंबल दे रख्या। इब जाडा लागता। हाँ, ठीक है। कुकड़ी बंधी रहती, बेचारा होया रहता। एक दिन उसनै सोची, घणा जाडा पड़ै था, उस दिन बूंदाबांदी हो रही थी। तो उसनै सोची, अक ल्या नै स्टोर में जा, ये तो सो गए सारे। अर जै मन्नै किम स्टोर में पा दिया तो मेरी रात कट गई। रात कट गई, हाँ। अर ना तो मेरा तो बुखार भी हो गया, तो यो चाचा तो मारेगा। अक भाई, तू तो काम का मारया कर रहा है, तेरा कोई बुखार कोई नहीं यार। भाई बात, तेरा कर्जा तारूं, रोटी दूं, या बात। इब बेबे वो ऊपर गया, तो उसनै एक सहज सहज बक्सा खोल्या। वो बक्से में उके बाप का कोट। अर वो कोट इतना पुराना, अर वो कदे का दब्या पड़्या, वो में तो बांसी नहीं हो जाया करे। चौमासा की भी हो जा, हाँ, अर वो कोट भी कति कमजोर हो रहा। अर तै वो काढ़ ल्याया, अर उसनै पहर के वो कई सा हो गया, जणु तेरे धोरे का तो कुछ और आ है। एक न्यू फील करे वो, जणु तो तेरा जाडा उतर गया। अर तै उसनै पहर के नै, अर बेबे वो तो गैरेज पर चल्या गया। इब वो छोरा गया, तै बोल्या, कोए, यो के पहर रहा है? देख कितना गंदा, ओए, इसकी ड्रेस देखो। वो अपने दोस्तां न्यू खेंचे, न्यू खेंचे। जुकर वो खेंचे था ना, वो पाट आया। पाट आया तो बेबे उसकी जेब में एक प्लास्टिक की ओडे एक थैली लिकड़ी। अर वा थैली पट देसी नै पड़ी ना, वो बोल्या, इसमें तो कुछ जड़ के भी पड़ा है। और खेंच लिया। अर तबे उसनै, के भगवान नै जब देणा हो ना, जब छप्पर पाड़ के दे दे। छप्पर पाड़ के दे दे, अर गेल्या आदमी नै हिम्मत दे दे। हिम्मत दे दे। अर तो उसनै वा पन्नी, वो छोरा ठाण भाजै था, बोल्या, देखा के है? उसनै वा आप ठा ली। ठा ली। अर तो वो खोल के देखण लाग गया। देखा तो बेबे उस पै वा एफडी थी। हाँ। अर उके बाप नै करवा राखी थी, उके नाम, अर वा एफडी थी 50 लाख की। ओहो, हाँ। अर तो वो बोल्या, इब वो जाण गया चाचा। हाँ। चाचा देखे, हाँ। अक जरूर के मन्नै के मस है यो। हाँ। वे वो उस कान्या भाज्या, बोल्या, या छोड़, अर मन्नै दिखा यो के है। हाँ। उसकै न्यू होगी, वा एफडी देखते ए के साथ न्यू होगी थी अक मेरा चाचा ही कुछ न कुछ करेगा। करेगा, हाँ। Our new भी फीलिंग आगी थी अक मेरा चाचा झूठ बोलै, मेरा बाप बढ़िया आदमी था। तो यो मालिक नै वो करे उसनै सहारा दिया। सहारा दिया। हाँ। अर तब बेबे वो आकै नै अर उसकै ज्यूकर लिपटण लाग गया ना, हाँ। ले मन्नै दिखा यो के है, हाँ। ये कागज नै पाड़ के फेंकूंगा। हाँ। यो भी तेरे बाप का कर्जा पावेगा, हाँ। मन्नै और तारणा पड़ेगा। बोल्या, उसनै बे वो न्यू भींच कै छोड्या कोन्या। बाबू बेटा दोनों लिपट गए। उन्नै तो के करया, न्यू देखी गैरेज खुली सै। अर बेबे वो तो छोटा कन अर कसूता होकै भाज लिया। भाज लिया तो कदे इब छोटे बाळक कै न्यू तो याद रहा करै, उके पापा का दोस्त था एक वकील। हाँ। उसनै तो जाकै पाछा उस वकील के बारणे देख्या। अर तो वो गया बेबे, इब बाळक न्यू डरै, दरवाजा खुलेगा, गेट खुले, 2 मिनट लाग गए भी। हाँ। उकै न्यू अक चाचा अर वो आगे तो मन्नै तो इब आड़ै ही पकड़ लेंगे। हाँ। अर तो उसनै खोल्या, उसनै देख्या छोरा बड़ा डर रहा है। हाँ। बोल्या, बेटा आ जा, के बात? न्यू बोल्या, वो कागज उसनै उस ताईं दे दिया। हाँ। बोल्या, अंकल ये ले, और मेरा चाचा मेरै पाछै आवै सै। हाँ। बोल्या, बेटा, इब तू कती सेफ है। हाँ। और तू भीतर आ। हाँ। बेबे भीतर चल्या गया, उसनै वो देख्या। बोल्या, चाचा, यो अंकल जी के है? न्यू बोल्या, बेटा, यो तेरे बाप नै मेरे ताईं बताई तो थी अक मैं अपणे बेटे कै नाम एफडी करके जाऊंगा, अर कदे जरूरत पड़े तो तू मेरे बेटे नै सहारा दे दिए। हाँ। अर वो मन्नै भी नी दे के गया, वो स्याणा आदमी था, कदे मेरै बेईमान आ जा। हाँ। अर तेरे चाचा ताईं न्यू नी बताई अक यो तो तेरे धोरै गूठे करवा के कोढाणे कढ़वा ले। कढ़वा, डरा के तन्नै देंगे मार। तन्नै देंगे मार। हाँ। अर तो बेटा बोल्या, इब तू कती मत डरै, अर यो तो 50 लाख की एफडी सै। अर तो जीजी, वो तो दोनों बाबू बेटा वे तो पाछै भाज रहे थे। पुलिस नै लेकै आए। वो पुलिस आळे अर वे बोल्या, यो म्हारी 50 लाख की चोरी करके भाज रहा सै। हाँ। इब वकील तो जाण्या माण्या वकील था, उन्नै तो कानूनां की बेरा थी। अर वकील नै तो पहले ए जाण थी, उके बाप नै बता रखी थी। फिर उस धोरै तो सबूत भी आ रहा था हाथ में, अक उके बाप का अर छोरे का नाम। हाँ। अर तो बोल्या वो पुलिस आळा नै, ओए, क्या बकवास कर रहे हो? मैं सब जानता हूँ। अर ये कानूनन है, अर ले यो रहा। 50 लाख अर इस छोरे का नाम, अर कोई हला नहीं सकता। हाँ। अर तब पुलिस आळे तो डगर गए। हाँ। अर बोल्या, बिना इसनै, बोल्या, ठावांगे। हाँ। बोल्या, वारंट के बिना अर मेरे मुवक्किल नै कोई उठा के दिखाओ। हाँ। यो छोरा इब मेरी निगरानी में सै। हाँ। अर तब वे तो चले गए। इब अगले ही दिन वकील बोल्या, बोल्या, बेटा, धन की गेल्यां बैर भी आया करै, हाँ। एकला धन कद्दे नहीं आया करै। हाँ। अर चाल, घणा टाइम नहीं लाणा, अर कल बैंक में चाल। इब वे बैंक में गए, इब उसनै तो सब क्या है कि वकील नै तो बेरा थी, हाँ। अर वकील का जानकार भी था बैंक में। हाँ। उन्नै देख्या, बोल्या, हाँ भाई, ये कागज कती असली हैं। हाँ। अर ये तो 50 लाख नहीं, ये तो ब्याज लाग कै अर घणे दिन का पूरी हो रही है, या एफडी, ये तो 60 लाख हो रही। अर तब वे छोरे नै तो मिल गए। हाँ। इब मिल गए, तब वे उनका तो इब वो नौकर भी छूट गया। हाँ। अक यो तो नौकर था, हाँ। उननै सोच ली अक ये रुपये इकै छोड़ने कोन्या। के करया उसनै, उसनै तो बेबे अच्छी गाड़ी ले ली अर उस वकील नै उसकी बढ़िया, इंजीनियर वो होए रहा था। हाँ। अर वे स्पेयर पार्ट की दुकान खुलवा दी। अर वो तो बढ़िया काम करण लाग गया, अपणी गाड़ी ले ली। इब बाबू बेटा नै प्लान बणाया, अक इसनै तो मारांगे, हाँ। अर इसके ये 50 लाख पर साइन लेणे सैं। अर तै छोरा गया, जाकै नै अर पायां में पड़ गया, रोवै। बोल्या, भाई, चाचा कै अटैक आ गया। हाँ। अर तू चाल, अर तन्नै पुकारै है। हाँ। तै एक सीधा आदमी, उसकै तो न्यू हो गया कि मैं पाळ्या हूँ। उसकै फिर भी दया मन दया आ गई। हाँ। अर तै बोल्या, अच्छा भाई, चाल। आया, तै न्यू बोल्या, का रे तू न्यू कह चाचा मर गया अर कोए आदमी नहीं। मेरे बोल्या, एक आधा सांस आवे है, पर तन्ने तन्ने पुकारे, अर किसे ने नहीं बुलाता। बेबे, वो डगर गया चाचा धोरे। हाँ। जाके इब वो रजाई ओढ़ कर लोट रहा। इब उसने जाके उघाड़ के न, अर एकदम तो बोल्या, चाचा, मैं आ गया। इब ज्यूकर आया बे, वो तो भाज के बैठा हो गया। अर छोरे ने तो पाछे तो गोली भर ली। हाँ। अर वो कागज ले तैयार बैठा। हाँ। न्यू बोल्या, का तो इस पे साइन कर दे। हाँ, ना जा। ना तो आड़े तो तू जीत मर जावे कोन्या उल्टा। हाँ। बेबे, इब थोड़ा बहुत इसा मोटा लठ धर रे। हाँ। उका अच्छे मारे, अच्छे टाकणे झाड़ दिए बेचारे के। हाँ। अर कूण में बैठा दिया भीत का सा। हाँ। मेरे भी हंसी छूटनी ना चाहिए। हाँ, हाँ। दुख भरी कहानी है। हाँ, दुख भरी सै। पर उसका बेबे मारे तो वो छोरा उसके पाँ बांधण लाग गया। हाँ। बांधण लाग गया तो थोड़े बहुत हाथ पाँ, गाभरू तो वो भी हो रहा था, हो रहा था, और करड़ा भी था क्योंकि काम करे था। हाँ। तबे छुटाण छटूण लाग गया। हाँ। इसा होया, लालटण धरी थी। हाँ। अर वो लालटण तै अर आग लाग गई, वा पड़ गई। हाँ। उस रास्ते में। हाँ। और जो वे कागज थे ना, वे तैयार धर रहे थे, वे भी जल गए। वो न्यू कहा कर, मारणिया तै बचाणिया बड्डा हो सै। बड्डा हो सै। हाँ, हाँ। और तबे वो छोरा भी ज्यूकर आग लाग गई ना, हाँ। और तो वो भी अपना छोड़ कर ना उसने बांधना, हाँ। और लिकड़ गया बाहर, क्यों धुम्मा हो गया, धुम्मा हो गया, जी घुटण लग गया। हाँ। अने बाबू ने भी छोड़ के भाज गया वो तो। हाँ। उसने फिर भी न्यू सोची, अक ओहो, तू चाचा ने के मरण देगा? हाँ, अरे जान तो सै। हाँ। बेबे कोली भर के उसने चाचा भी काढ़या, हाँ। और आप भी लिकड़या। हाँ। और फिर और खुद को जामेड़ो भाज गया छोड़ के। भाज गया छोड़ के। हाँ। और ते वा आग तो लागणी थी घर में, हाँ। वा गैरेज भी जल गई, वो मकान भी जल गया। हाँ। और बेबे आप भी जलया तो उस छोरे के भी फिर थोड़ा बहुत जल कर रह गया वो तो। हाँ। और उनका सब क्याम जल गया। इब जल गया तो वो तो सब क्याम बेईमाने का ले रहा था। हाँ। और तो उसका तो सब क्याहें के ठाठ हो गए। हाँ। हाँ, और उसका तो फिर कुछ ना रहा। और तो ज्यां तै न्यू कहा करें, अक नाग न चाहे कितना ही दूध प्या ले, वा डसे बिना छोड़े कोनी। हाँ। इब गया तो बेचारा न्यू था अक चाचा की मदद करूंगा, पर वो बेईमान इतना, उसका कद्दे का खून मुंह लाग रहा। छोरा का तो मन में दया थी, लेकिन उसका तो ना थी, वो तो पापी थो। हाँ। और तबे बे भगवान की दया तै उस छोरे का तो सब क्याहें के ठाठ हो गए। हाँ। और वे तो बाबू बेटा न्यू बर्बाद हो गए। हाँ। कति खाण न दाणे भी ना रहे। और तो जीजी न्यू कहा करां अक मारणिया तै तो उबारणिया बाध्य होवे है। जैसी करनी और वैसी भरनी। वैसी भरनी। हाँ। और या भी बात कति सच्ची है। अक जालिम की रस्सी कमजोर होया करे, बेशक उन्हें पाँ बांध दे, हाँ। पर जलया उन्हें का लिकड़ दे। हाँ। या कहानी थी बेबे। बहुत बढ़िया। राम राम जी।